संगवारी, सब झन ला राम राम अउ जय जोहार। अउ जतेक बड़खा भेर ला पाँव परत हे, ए बई हो, गुना हो, जम्मो झी ला छोटे भेर दिया खुशी रहो। संगवारी हो, ये गर्मी के दिन, ऐसा गर्मी के दिन कहो भे कहीं करे ले मन नहीं लगे कहो नहीं। तुहिच मन मतलब बूता उता करे जई हो, तेखन काला करूँ, काला नहीं कसन लगत होही नहीं। जैसे कि बिहान बिहान ही मतलब धान लुए हन जे रहन, ए दौरी हम कहो बिहान बिहान धान लुए जान ना। त जई खन जे रहन कहो बिहान ओई 6 बजे, त भें कहो 9:32 कि भें झिन कहो बाबा रे घाम रे घाम, ए ती चुहे पसीना, ए ती चुहे पसीना, त किसे करी ओ पारंग लोग करके टेंग रहो हो कहो किसन कि जल्दी आतिन, भात लानतिन, त छुट्टी जल्दी देतिन, कहे के कोते कर ले हो। त संगवारी हो, गर्मी त ऐसा ऐसा दे जैते कहो कि मतलब कहीं काम करे ले मने नहीं लगे कहो, नहीं, उसने कहो गर्मी पे। त संगवारी हो, इधर ये गर्मी के दिन में तो जतेक पैसा पैसा वाला भेर कहो, जानत हद नहीं, पैसा अमीर आदमी हो, इसी तीसे वाला में, वो कहीं ठंडा ठंडा जगह घूमे जाथे, कहो बूले, माने पिकनिक मनाए, गर्मी दिन ला एंजॉय करे कथे नहीं। त ओमन जाथे कहो कहाँ कहाँ ला, कोन जाथे कहो शिमला, मनाली, जम्मू कश्मीर, का का लिपो नहीं जियंग कहो, ए दौर दिन में बर्फ गिरथे, ते अंग बूले जाथे नहीं। त ओमन बर एक ठी शायरी सुनावत हूँ कहो ना, सुनत रही हो। कि जेन मजा नहीं है गर्मी दिन में शिमला अउ मनाली जाए मा, कि जेन मजा नहीं है गर्मी दिन में शिमला अउ मनाली जाए मा, ओकर ले कई ज्यादा मजा है हमर छत्तीसगढ़ में भैंसा का चिखलाए मा। ओई भैंसा वाला ढूरे वाला चिखला मुँह कोता किसे करी होता हूँ। हमर का तो पैसा ना कोड़ी, दांत ला लिपोरी, कहाँ ठेंगा जाई हो शिमला अउ मनाली को, उसने नहीं। ओए बहन की झिन कहो दौरी, बड़े बड़े आदमी उसने बूले जाथे। अउ हमार का गरीब हमन, ओई खेत अंग जा, कहाँ जा, ओ वाला चलथे कहो नहीं। त संगवारी, ए दौरी के दिन म कहो, मतलब गर्मी दिन म आथे कहो नहीं। त खेत अंग मन जिसे बूता उता करे जई हो, मन कुछ बूता कहो, माटी बोहे जा, कहीं करो, धान लो, खेती से। त संगवारी हो, एक गर्मी दिन म कहो, एक चीज, ऐसे चीज आ, जो कि मतलब वो अच्छा मिठाथे, शहर शहर अंग खाथे ते नहीं, इजा पीजा वो नहीं, हमारे एक गांव देहात में भेंटाथे, वो कह कथे जूड़ बासी कहो नहीं, अब्बड़ मिठाथे। संगर के हमन बूता करे आवथन एती त रोज दिन ढेर ढेर लाया रथन कहो, त खेदई हो तहन तो भाई के ना खन लगथे कहो नहीं। त संगवारी हो, इधर एक दिन तो पताल नहीं है कहो, फेर रथे आमा पेड़े, आमा गोल गोल वाला, त आमा चटनी नहीं, त इधर ही जूड़ बासी साथ कहो, आमा चटनी, दी गोटी नून, मिर्चा, अतरीच महून खेचा लागू होथे कहो नहीं। त संगवारी हो, एक ठी आमा के हैं, त आमा बर एक ठी शायरी मारत हूँ कहो, ध्यान से सुन ना। कि मोर सारी बर लुहूँ फराक अउ मोर डौकी बर लुहूँ सोन के नथली, कि मोर सारी बर लुहूँ फराक अउ मोर डौकी बर लुहूँ सोन के नथली। अउ तुमन ला पता नहीं होही संगवारी हो, ये दारी ये बासी संग में मिठाथे, ए आमा के चटनी। सही बात है संगवारी हो, ए दारी की हो ना, त मतलब ए दारी के दिन मा, गर्मी के दिन मा जूड़ बासी के संग मा भें, ओई पाका में नावा में रथे, त आमा चटनी में ला पीस पीस खाए ले भें कहो, भाई के मिठाथे नहीं। देखो, एक दिन के बात कहो, एक घर धान में जे दे जे रहिन कहो ना, ये गर्मी में, त बिहान बिहान उठाइन हो, त किसन का त दिन निमी जावा तो कहत हमें ना, त अतेक घाम म कोन हर के संगवारी हे, अतेक घाम म कोन मिजाही गा? तेकर ले दोहे बिहान बिहान के मिजा दारन कहत, मिजा दारतेन कहत हे। त हो ठोका करत हे, ए दारी घाम म त सेहे नि सका कहो। त चलो कहेन अब आएन कहो धान मिजा, मिजान, मिजान तहन भे, मिजान तहन घर घुन लेग रखेन कहो। त हमर अंग कहो कुछु बूता के देहु ना। त सांझ सांझ के कहो, मतलब ओई मन भात देथे कहो, सांझ के कुकरी देथे, मन देथे, अउ का का नइ चे ना, दुनिया भर के वो खाए पिए ले देथे कहो। त सांझ के बलाइन हो कहो खाए ले ना, कुकरी साग है ना। त कुकरी साग बर एक ठी शायरी सुनो, त सुनो संगवारी हो, ये शायरी ना। कि जाड़ के मौसम बीत गे त ये गर्मी आ गे, कि जाड़ के मौसम बीत गे त ये गर्मी आ गे, अउ कुकरी साग खाए ले झोंकाए रहे त उहू म ये दे हाड़े हाड़ा आ गे। No, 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 no. का करियो संगवारी हो, बहन की कसम के जे रहे कहो मत त चवन खाना है कहत रहे कहो, त ई हाड़े हाड़ा कहो, पोदोगलो वाला कहाँ रहन ला खाइयो कहो बे। तो आज के वीडियो में यार फिलहाल इतना ही। आशा करत हूँ आप सब झन ला मोर वीडियो पसंद आइस होही, त लाइक करिहो, नीचे कमेंट बॉक्स में कमेंट करके बताइहो कि किसे लागिस वीडियो त कहे के। अउ जे जे मोर चैनल में नया हो त चैनल ला सब्सक्राइब कर देहु, इसने इसने अच्छा अच्छा कॉमेडी वीडियो देखे बर। अउ जतेक झन देखथो ना, ते अपन अपन दोस्त यार ग्रुप स्रुप में शेयर कर देहो, ताकि मोर वीडियो अउ झन तक घुन पहुँच सके कहो नहीं। तब अउ देखही हो, तब पता चलही कहो नहीं। त संगवारी हो, मिलबो एकर बाद के नेक्स्ट अच्छा कॉमेडी वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।